का यार अब की डीजे उजे ना बनाई का भोलो हम ना चल जाई का रे असो देवघर ना चल दो का कहनी के जइबो सो तो जा सो हमरा लगे पैसा वैसा नहीं आ चुप साला तू तो ऐसा ही हमेशा दुख रोत रहेली का कहीं भाई हमरा लगे तो एक टाइम के खाना ना जुटेला तो हम बोल बम कैसे जाई का भाई ऐसे कह के काहेला हमरो दिल छोट करत रे होई सब तोर दोस्त जियतन हम ना देम पैसा वैसा हमहू ना देम पैसा वैसा अरे साला तू सब कैसन दोस्त है कि एगो दोस्त के मदद ना करबा तो हनी लोग जिंदगी भर मौगी सन के आ छौड़ी सन के चोली किन के देबो चल दोस्त हम बानी तोरा खातिर रोक रोक भाई हमनी के काहे छोड़ के जाता है हमनियों के बानी सन तोरा संग है बोल बम बोल बम बोल बम चलो सब सारा छूदर में एक डीजे बांध दिया आ खूब हिलावल जाई डीजे छूदर हां डीजे छूदर में डीजे छूदर में चलो वो आ गया देखो देखो वो आ गया ओए छूदर मियां है ना उमर दे का बोलो का कहत रहो है ना उमर दे तारे के बांधे के बा का हो काले पीली खनी गाड़ छोड़ के भागत रहो साटा नु बांधे के बा का फोड़ दोगी गाला ऐसे बोलिए से रे ले बिस्टी ऐसे मत ना बोल हमरा के बतियाओ ना दे ऐसे मत बोल ना तो इतना मारी कि तोर बारका कह दी ई तो साला लतखोर हवे ऐसे तो एकर बाप एकर नाम छुदर मियां रख देलो साला तोरा जन्म से पहले कैसे पता लागल कि उ सोरा छुदर ह तोरा पता ना है रे ई सारा बा जन्म से पहले ही भीतरी अपना बाप से मोबाइल मांगत रहो साला कैसन मोबाइल रे उहे अंगुरियावे वाला बारका तो ना रहो नया में उहे जोन भेजले रहे लोदाना केरला से और चले हाथों पर फेरला से का रे साला तहनी के साता बनाइल बड़ा सा कि ओकर जन्म कुंडली निकाले काहे घबराइल बड़ा छे दोन आवे दो सुदर मियां के देख सुदर तोर हमनी के डीजे बाने के बा ओही खातिर हमनी आइल बानी सो हां कहाँ जइब सन बोल बम कहां बोल बम अरे साला कहां बाजी बसन बोल बम का रे सरवा बहड़िया इसका बोल बम कहत रहन तो नहीं के सुना अरे साला हमरा कहे के मतलब बा कि कहाँ जइब सन सुनाते नहीं साला हमरा कहे के मतलब बा तनी के कामना जगह जइब सन तो तोरा इहे नु पहले कहेला सेमरिया से जनता बाजार जाए के बा बताओ को रुपया लेबे कितना का साला 3500 रुपया ले देख छुदर हमनी के 3500 रुपया बिटोर ले बानी सन आ तो नहीं हमनी के लगे बा वो तो नहीं ले लेना सारे मरबो कइल लो आ पैसो कम देता लो उतना में ना होई ले लेना भाई 3500 कोनो कम बका 3500 रुपया से 1 रुपया हट ना कम ले अरे साला तेहू बटोहिया के नाना बनबे का ए रोक दे चलो तू 3600 पर क द फाइनल एकदम अरे ना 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 बबुआ 1 रुपया कम ना होई सारे साला ढेर तोर भाव बढ़ता का देख छुदर मियां 100 रुपया बढ़ा देनी सन 100 रुपया बढ़ावला से होई 3600 में होई 3500 से 1 रुपया कम ना ले रे छोड़ साटा ना हो इनका वही पैसा के जामा पैंट किनाई अब पैदल चल जाई चलो सन चल
उस सावा हमनी के साटा ना खइला। चल के पीट दिया होगा साला के लार से हमने के नाच चलल जाए, लेकिन छोड़ल ना जाए। चल तो सार छुदर मियाँ के सबक है सिखा दिया। चलो चलो चल। जौन होई तौन देखल जाई। चल ए छुदर मियाँ निकल पड़ी आ हेले जल्दी। सुन रे छुदर मियाँ करीबन 3000 मांगा तरन ते क्या कहत रे आ हेले पड़ी एजा बैठल बानी सो का वो तो साला रेटे खराब कर दिले बा। 3000 मंगलक ह। हां हम 2000 में चलम 2000 में। हेलो हाँ करीबन भाई ये छुदर मियाँ कहता कि हम 2000 में चले, अब तू क्या कहता रहो? 1000। अच्छा ठीक बा तो बात करके फिर बताओ तनी हम। तो बोलो छुदर करीबन भाई 1000 कहता रहो, तू क्या कहता रहो? देखो भाई उस सरवा 1000 मंगलक ह। हमरा के तू लोग 1 रुपया मत दियो लो, बाकी डीजे हमरे जाई, तेलो हम अपने लगे से डाले आ ट्रैक्टर वो हमें ले जाए आ बाकी साउंड हमारे बनहाई, हमारे नाम हो छुदर मियाँ। वाह छुदर मियाँ वाह, हम तो तारा से इतना खुश भइनी मन तो करता कि तारा के खोल के दे दी। ठीक बा छुदर मियाँ लिख लो साटा आ साउंड एको को कम मत करी आ ना तो पैसा काटा जाए। घर से सब कोई के देखो चलो तनी हेलो गाइस, अगर हमारा SDR भोजपुरी कॉमेडी चैनल का वीडियो आप लोग को अच्छा लगता हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूले और बेल आइकन को जरूर दबाएं। तो लगे रहिए हमारे चैनल पे और करते रहिए एंजॉय। तब तक के लिए मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।